जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी मैं नहा धो के हो गे हंव तैयार अउ तुम्हर मामा चल दिए हे जहाँ जाना रहिसे घूमे बर। त अभी खाना वाना तो नइ खाए हन अउ 10:30 हो गे हेवय। त चला आगे वीडियो में बने रहा अउ आप मन ला देखे बर मिलही हमर गांव के बाजार अउ कोन कोन गे हे बाजार, तेनो पता चल जाही। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, स्किप मत करिहा अउ वीडियो के मजा लेवा। त संगवारी हो, आज हरे सोमवार, अउ सोमवार के हमर गांव म बाजार भराथे, त हमन जात हन बाजार। अउ कोन कोन जाबो, चला मैं देखात हंव आप मन ला। त ये दे जात हे चिंटू अउ बाबू अउ मैं। हाँ। त ये दे संगवारी हो, हमन आ गे हन बाजार। देख, उतना अभी ज़्यादा भीड़ नहीं है, बाद में लगही भीड़ ह। ओखर भीड़ लगे से पहिली हमन ह आ गे हन बाजार। चिंटू बर लोअर दू ठा, बजरहा लोअर रख ले, हो जाए। कौन है? हाँ। अब एती बर संगवारी हो मटकी उटकी, गुल्लक उल्लक बेचावत हे। टमाटर के भंडार हे दीदी करा। ये तो 1.5 किलो है। चना मुर्रा। त अभी लेवत हन संगवारी हो हमन सेमी। चिल्हर के समस्या हवय बाजार में। चलो चिंटू, घूमने जाएंगे। ये पूरा संगवारी हो साग भाजी के बीजा हवय मेरा उपलब्ध। ये दे संगवारी हो, लइका मन बर आए हे बाजार म खेले के। पट्टी दे देना। हाँ। माने 10 के कर देबे। त ये दे संगवारी हो, आ हे बोहार भाजी बेचाए ला। त ये दे संगवारी हो, बोहार भाजी ला बनाही। कामा बनाबे वो? इमली बोला के अमली बोला? अमली, इमली करत हे। अब ये हरे संगवारी हो अमली, एला भिंगो के रख दिए हे, साफ कर लिए हे पहली, अच्छे से साफ करके तीन पानी धो के ओखर बाद चौथैया पानी में रख दिए हे एला। आहा, मस्त दिखत हे, मजा आ जाही। अब ये हरे बटकर, बटकर बहुत दिन ले रहिस हवय घरे म, बटकर रहिस हवय, ये दे माढ़े रहिस हवय घरे म, त बनत नहीं रहिस हे। अब आज एखर मौका लग गे हे, बेचारा ह रहिस हे, त कोई नहीं बनात रहिस, इसे के दरी बटकर बटकर कहिथे, है ना। त बोहार भाजी आ गे, नहीं त आज बटकरे बने रहितिस। अब बटकर के जगह बनही संगवारी हो बोहार भाजी। त कोई नहीं, वैसे भी बोहार भाजी मोला अच्छा लगथे, मैं बिकट खाथंव बोहार भाजी, वो अमली म। दही मही म तो नहीं खामा है, त खाथस दही मही? मैं खा लेथंव सब। त सब खा लेथे है। ऑलराउंडर हूँ। जेन मिल जाए ला तेन ला खा लेथे, ऑलराउंडर है, करेला ल नहीं खाए। जल्दी बिछा, ऐसे बइठ जाथन संगवारी हो ही मेरा। हाँ, सवेरे के नाश्ता। हाँ, अब बतावा काखर ज्यादा है? ओ दिन कटोरी म ते हर तो मोरे दे संगवारी हो, देखा। हाँ, चल ठीक है। दे। अरे, अरे, चिंटू आ गया। त ये दे संगवारी हो, चिंटू निकल गए, अभी ओखर तबीयत ह ठीक लगत हे तो निकल गए हे। हाथी बने हो, क्या बने हो बेटा? हाथी हो के शेर हो के डॉक्टर हो, क्या हो? हम का जाने। आई क्या? आजा। दुकान का नहीं खाए। का नी खान कहत रहे? दुकान का नहीं खाएंगे मम्मी, तबीयत खराब हो जाता है, डॉक्टर सुई लगाता है सब। ये दे मारे ला हे मोला। क्यों मार रहे हैं री? सिट्टी बिट्टी गुल हो जाथे इसने कहिबे संगवारी हो। आज बेटा, का खाबे बेटी? चुप कहि दे। मार, अच्छा मार तो बेटा। हाँ, ऐसे आउ दे। गुड, गुड बॉय। तोर वो कहे कुछ नहीं। तो संगवारी हो, अभी 8:30 हो गए हवय, अउ मैं खाना बनाए के तैयारी करत हूँ। चिंटू बहुत रोत रहिस, त पापा ओखर बर ला रहिस मैगी, मैगी खाहूँ कहत रहिस, त एक ठो पैकेट लेके आ रहिस, त ओला बना के दिया, त वो खाइस हे, अउ फिर से रोथे, अउ चाहिए कहिके। अउ एती बर करेला बनत हे, अउ एमा भात हे, अउ दाल अउ लौकी ओदे रखा हे, ओला छौंका लगाए बस बचे हे, त ओला बस बघारूँ। अउ पापा ओती बर पूरा धुआं धुआं हो गए ना। पापा ओती बर अभी होरा भूंजत हवय, अउ चिंटू ह रो रो के पगला गे हे पूरा एदे। और चाहिए मैगी, और चाहिए मैगी कहत हे। तो संगवारी हो, करेला सब्जी तो एदे बन गे, अभी जस्ट बंद करे हवय। अउ एमे दाल ला भी, दाल अउ लौकी ला बघारे के तैयारी करत हव। दाल अउ लौकी त बघारे बर एदे मैं लेने प्याज, मिठानी पत्ती अउ लहसुन अउ खड़ा मिर्ची अउ जीरा डालहूँ साथ म। एती भात ला भी जस्ट पसाए हव। ले लेथव मैं जीरा। कढ़ैया तो गरम हो गए, मैं तेल डाल लेथव पहली। तो संगवारी हो, खाना पीना तो पूरा बन गए कंप्लीट। अब झाड़ू वाड़ू लगा लेथन, कचड़ा उचड़ा पूरा फैले हवय। अउ चिंटू एती बर खेलत हे। ओए! अपन अम्मा लगवा दिस हवा अपन कॉपी पुस्तक म। एती आगे महानतम। एती मैं अभी कर लेथव बिस्तर ठीक। तो चला, मैं जल्दी से बिस्तर ठीक कर लेथव। तुहर मामा कतको ठी तकिया दे देवा, लेकिन ओहा तकिया जैसे मोड़ेच के धरथे। तेखर ले पूरा तकिया मन खराब हो गे। कहाँ के नानू? का करत हस? बिस्तर ठीक करत हव। त अभी 9 बज गे हे, एला अभी बिस्तर घड़ी करे के टाइम मिलत हे। काबर की संगवारी हो। ओए, क्या पकड़ा है चिंटू? क्या है वो? कागज है। हैं? ओ, का कागज धरे हवय? क्या लेके आए हैं चिंटू? क्या मैं नहीं जानती, पकड़ के ले जा। मामा। क्या? बाटल को दे दो ना, बाटल को। बाटल को दूं? दे दे जी, छोटकन बाटल है। मामी दे रही हो, दे जा। स्कूल जाओगे ना, तो स्कूल जाओगे ना, तो बैग में डाल लेना बॉटल को। बॉटल में, मामा, बॉटल। क्या बॉटल में? बॉटल में केक चाहिए मामा। बॉटल में केक चाहिए? बॉटल में केक कौन लेता है बेटा? केक नहीं रखते बेटू उसमें। स्प्राइट रहता है, फ्रूटी रहता है, जूस रहता है उसमें। हाँ, ये। अब गिर जाएगा तो? दो बेटा, दो, दो, तकिया को दो। तीन, चार, पाँच, छः, सात। आइखिम बनाही, आइखिम। ये काय काय फेंकत हे, चाहिए? कचरा है। साफ कर दे फ्रिज में। ये दे। तो संगवारी हो, मैं झाड़ू लगाथव। अब अम्मा का करत हे, तुमन ला देखात हव। ओती बर चिंटू अउ दीदी बैठे दोनों झन। अब अम्मा काम करत हे। ये नवा चावल हे, एला पछीनत हे, पछीन के फिर धोही। ये देख झन अउ आगे महानतम काम बढ़ाए ला। ए, पूरा उड़ेगा तेरे। छोटा भीम बचाओ, ईगल मुझको उठा के ले जा रहा है। हाँ, भागो, भागो। हाँ, खाते। जइसने तो बाजथे ना, चलो उधर ही पूछा, कहत रहा, उधर ही बना, हाँ, उन्हीं तो कहिबे कहिबे। तो वो आवा। वो दिन आओ पछने रहे, अइसने चाउर ल, तो संतोषी ह जइसने बाजे तो पूछे, "अइसने काबर बजाथच अम्मा?" अइसे कहिके। तो चावल ल पछिनबे ना, तो मैं जन कुटा रथे कोंढ़ा, तो बिना अइसे फटाका बजाए बिना नहीं उड़ावे। तो पहिली के सियान ह अइसने, पढ़े लिखे नहीं रहिस होही, तो बासी नांगर धर के खेत गइस, ओकर नंगरिया ह, अउ कहत हे, "नोनी दाई, तहाँ बासी पानी धर के खेत आबे," अइसे कहिके। त ओह गइस, गइस त अब फिर बासी पानी ल मढ़ाइस, त "ए ले आ खाबे," अइसे कहिस, त दुनों झन छांव म बइठिन। बइठिस त कथे, "कतका बेर म आवत हस?" त ओ कथे, "घर के बूता ह नइ दिखय, त भारी नांगर ल जइसे घुमा के अउ ला दे, त ओतके म हो गय तोर," अइसे कहिके। त ठीक हे, चल त नांगर चला, मैं जात हंव घर भात रांधे ल, अइसे कहिके। अब आ गय, आइस त ओह चाउर ल पछीने बर देखय त खूंटी म कति बर फटाका टांगे हे, अइसे कहिके ओह खोजय। अउ ओह कहे, हरई धर के वहाँ आने नांगर, आने खेत म चलाबे कहे, त कति बर हरई ल कोन पेड़ म टांगे हे कहिके ओह अइसे कर करके देखय। त दुनों झन एक दूसर ल पूछे नइ पा रहे, अउ खोजई करे घर म आके। त आखिरी म थक गय, त ओह फेर घर के काम ल छोड़ के फेर खेत गइस। खेत गइस त कहत हे, "त अइसे अइसे पछीन के सुपा म अइसे फटाका बजाथस, तेला कति बर टांगे हस भई, अतेक बेरा होगे, मैं खोज रहेंव, नइ पावंव।" त ओ कहत हे, "अरे, महूं व्याकुल हंव, त हरई ल कति बर टांगे हस, तेला महूं खोजत हंव," अइसे कहिके। त ओही ला कहिस, "जेकर काम तेकरे सो बनथे, जा तैं ह घर, खाना बनाबे मोर बर, अउ मैं चलावत हंव नांगर," अइसे कहिके। त अब के दिन ह उइसना नइ हे, अब सब शिक्षित हे। महिला दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। सब काम म अब लड़की मन ह ट्रेन हे, ट्रैक्टर चलाथे, ट्रक चलाथे, जहाज चलाथे, फटफटी चलावत हे, कार चलात हे, समय पड़थे त डंडा भी चला लेथे, अइसे बात नइ हे। लड़की लड़का अब एक समान हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। तो संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। कीसू के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।